छत्तीसगढ़ के सरकारी स्कूल मन म यूनिफॉर्म सप्लाई बर राज्य हथकरघा विपणन संघ सिलाई करवाथे। महिला समूह ल एकर जरिए रोजगार मिलत हे, लेकिन अब विपणन संघ के नवा फरमान अउ सिलाई दर म बढ़ोतरी ल लेके समूह के महिला मन विरोध म सिलाई के काम बंद रखे हे। अही बीच कांग्रेस पार्टी के रायपुर शहर के नेत्री ठाकुर अउ ओकर गुट के महिला समूह ह सिलाई शुरू करे अउ शोभा ठाकुर गुट के शासकीय सिलाई कार्य म सीधा दखल देहे ल लेके विरोध करे लगे हे। विरोध के दौरान ये महिला मन आपस म भिड़ गइस अउ जमके मारपीट होइस। समूह के महिला मन आरोप लगाए हे के अधिकारी व्यक्ति विशेष ल महत्व देत नवा-नवा आदेश जारी करत हे अउ शोभा ठाकुर ल लाभ पहुंचाए के कोशिश के चलत समूह के महिला मन ल सिलाई के काम करे म परेशानी होवत हे। उहें, कुछ महिला मन शोभा ठाकुर ऊपर लेन-देन के भी आरोप लगाए हे। ये संबंध म अधिकारी कुछ बोले ले बचत दिखत हे। उहें, मारपीट के बाद शोभा ठाकुर ल कार्यालय म नइ दिखिस। वो ना शोभा ठाकुर से मिली थी, तो 7000 रुपया में हो जाता है रजिस्ट्रेशन, लेकिन वो 8000 रुपये ली थी। तो उस दिन 8000 लिए थे, तो रजिस्ट्रेशन 15 दिन में वापस करवा दूंगी बहन करके बोले थे, लेकिन वो उसके बाद फिर गए वहाँ, वहाँ से फिर 8000 रुपये लेकर आए हैं और समूह का, लेकिन 16,000 रुपये समूह का ना रजिस्ट्रेशन दिए हैं, ना पैसा वापस किए हैं। काम वाम दिलाने के लिए पैसा लिए थे? काम दिलाऊंगा ऐसा करके पैसा लिए थे। किससे कौन काम दिलाने के लिए? मेरी बुआ। नहीं, नहीं, कहाँ से काम दिलाने के लिए? पटपर, पटपर, यहाँ से। नहीं तो हथकरघा में तो फ्री में काम होता है। नहीं, लेकिन वो तो ऐसे बोले थे ना। किनको, अधिकारियों को देने के लिए, कर्मचारियों को? और आए थे 16,000, 15,000 काम चालू करने के लिए, लेकिन मेरी बुआ नहीं दिए थे। पैसा कहाँ से पहले कौन आया था आपके पास में? और कौन आया था? मेरी बुआ आई थी ना मेरे साथ। अच्छा, आपके साथ में यहाँ आप रायपुर आए थे? रायपुर आई थी, हाँ। तो शोभा ठाकुर को कहाँ मिले थे आप? मैं तो वहाँ उसके गोदाम में मिली थी, तो वहाँ पर जो काम, जो ऑफिस का काम करवाती है ना, वहाँ मिली थी मैं। कुछ रिकॉर्डिंग है क्या जो बात हुई बीच में? नहीं, उसका रिकॉर्डिंग मेरे पास है, मैं कल बात की थी, उसका रिकॉर्डिंग है। कैश दिए थे कि? कैश पेमेंट किए थे हम लोग। लेकिन वो 8000 के बाद में और कल बात की तो उसका रिकॉर्डिंग आपके पास है? मेरे पास है। वो कल बात की थी ना, तो वो बोले कि मेरा एक्सीडेंट हो गया है बहन, तो मैं आ नहीं पाया 2 महीना तक। आप उस रिकॉर्डिंग को सुना दीजिए ना। और बोले कि अकाउंट में पैसा डाल दूंगी करके, लेकिन आज आए ना तो कैश पेमेंट करूंगी करके बोले थे, लेकिन आज भी नहीं किए हैं और 6 बजे तक बताएं कि कैश पेमेंट करूंगी करके। तो आप उस रिकॉर्डिंग को सुना दीजिए ना। वो तो महिला तो यहीं थी क्या आज? यहाँ से हटूंगी करके नहीं बोले थे, लेकिन यहाँ से तो हट गए हैं वो। यहाँ से 6 बजे तक नहीं हटूंगी करके बोले थे वो। रिकॉर्डिंग सुनाओ ना दीदी। सुनाओ। बहन, ये हर जगह जाती है, पैसा लेके आती है, बाद में वो बदनाम हम लोग को करती है, बोलती है कि तुम पुरुषों के लिए खड़ी हुई हो, महिलाओं के लिए नहीं खड़ी हुई हो। तो मैं पूछती हूँ बहन, ये लूटपाट किस लिए करती है? वो अपने जेब में डालती है कि अधिकारियों को देती है? रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।